दिव्या नेहा दुबे जी बहुत मधुर कंठ में, दू झी तो इमोशनल होके घर जात हे मन। मैं तो कहथंव मैडम, तोर आवाज में जादू हे, तोर चेहरा में चमक हे, तोर आवाज में जादू हे, तोर चेहरा में चमक हे, जरूर तोर टूथपेस्ट में नमक हे। बहुत ही मधुर कंठ में गीत गजल के बात करिस, प्यार मोहब्बत के बात करिस। हालांकि हमर हिंदुस्तान में प्यार के बहुत अजीब स्थिति हो गए हे। प्रेम पुजारी से शुरू हो रहिस, टॉयलेट एक प्रेम कथा तक आ गए हे, ये स्थिति हे। अगर दिव्या नेहा दुबे जी बहुत अच्छा पढ़िस, नहीं तो आजकल के कवित्री में पढ़थे, मैंने दिल उसको दिया, उसको दिया, तोड़ दिया, फोड़ दिया। अउ अगर सबसे ज्यादा हिंदुस्तान में काकरो ऐसी तैसी होए हे तो दिल के होए हे। अउ कोन मन करे हे? सिनेमा के गीतकार मन। हमर गीतकार तो बहुत अच्छा हे, मीर साहब हे, दिव्या नेहा हे, लेकिन सिनेमा के गीतकार मन दिल के कैसे ऐसी तैसी करे हे, आप सब जनप्रतिनिधि भी देखे सुने। जब मैं बहुत छोटे रहें तब एक ठो गाना सुने, दिल एक मंदिर है। मैं कहे होही, कंफर्म करे बर अपन पोस्टमार्टम थोड़ी करवाते। मतलब पहली के गीतकार दिल ला एक मंदिर समझे। ओकर बाद एक ठो गाना, इस शीशे के घरों में देखो तो पत्थर दिल वाले रहते हैं, दिल ह मंदिर से ढेला पथरा बन गे। ओकर बाद एक ठो गाना, इस दिल के टुकड़े करके मुस्कुराते चल दिए, दिल ह कप प्लेट बन गे। फिर एक गाना, इस चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, दिल ह जूता चप्पल में बदल गे। फिर एक ठो गाना, इस हम आपके दिल में रहते हैं, दिल ह किराया खोली में बदल गे। शाहरुख खान एक ठो पिक्चर में कथे, दिल तो पागल है, दिल ह बइहा भूतहा हो गे। अजय देवगन एक ठो पिक्चर में कथे, प्यार की कागज पे दिल की कलम से, दिल ह स्टेशनरी सामान बन गे। पहली के जमाना में गीतकार दिल ल बुद्धिमान समझे तब लिखिस, दिल की आवाज भी सुन मेरे फसाने पे ना जा। अउ हमर जमाना गीतकार कथे, दिल तो बच्चा है जी कहत हे। ऊपर से गाली गलौज करथे, कहिस बदतमीज दिल, बदतमीज दिल कहत हे। रणबीर कपूर एक ठो पिक्चर में कथे, दिल उल्लू का पट्ठा है कहत हे। अभी पता नहीं दिल की कितनी दुर्गति बाकी है, लेकिन दिल मंदिर होता है, पत्थर होता है, बच्चा होता है, पर हर इंसान का दिल सच्चा होता है, हर इंसान का दिल सच्चा होता है।